सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत मंडपम में 3 दिवसीय science and technology innovation conclave आयोजित। 3000 प्रतिभागी लेतन भाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल आरा और नवादा में चुनावी सभा के कैलन संबोधित। सांझ पहर पटना में कैलन रोड शो। राहुल गांधी बेगूसराय में मछुआरा सभे के साथे तालाब में उतर के मछली पकड़लन। विपक्षी नेता तेजस्वी कहलन कि 18 नवंबर के महागठबंधन सरकार के शपथ ग्रहण समारोह आयोजित होए। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कहलन कि विकसित भारत लेल महिला सभे के सहयोग है जरूरी। सुप्रीम कोर्ट में आज लावारिस कुत्ता पर होए सुनवाई। पुणे में एगो तेंदुआ 13 बच्छर के लड़का पर हमला करके ले लेलक जान। गोसाए लोग वन विभाग के कार्यालय में लगा दिलन आग। जोधपुर में दर्दनाक हादसा होयल, ट्रक में घुस गए टेम्पू ट्रेवल, 15 आदमी के हो गए दर्दनाक मौत। दुलारचंद हत्याकांड मामला में अनंत सिंह के कोर्ट में पेश कयल गेल, बाद में उनकरा 14 दिन लेल जेहल भेज देवल गेल। अमेरिका में शटडाउन से हाहाकार मच गेलक। मैक्सिको के एगो स्टोर में भीषण आग लगल, होयल विस्फोट, जेकरा में 23 आदमी के जान चल गेल। रूस लॉन्च कैलक है खाबरोवस्क पनडुब्बी। यूक्रेन के ऊर्जा संयंत्र में भीषण हमला कैल गेल है। समुद्री सेना के मजबूत करत आसियान। प्रभात खबर गया जी में निकालल मतदाता जागरूकता रैली। गुरुआ बाईपास भीर बालू से लदल एगो हाईवा पलट गेल, जेकरा में कृष्णा प्रसाद दांगी के मकान होयल क्षतिग्रस्त। गया जंक्शन से 7 महीना में 200 लइकन के रेस्क्यू कैल गेल। गया जी में रैन बसेरा तो है, बाकी खाना बदोश लोग रैन बसेरा में न सुत के बाहरे खुला आसमान में अभियो सुतहत। आओ अब कुछ खेल के समाचार। पहिल बेर भारतीय महिला टीम जीतल महिला विश्व कप, वो दक्षिण अफ्रीका के 52 रन से हरा दिलक। तीसरका T20 match में भारत ऑस्ट्रेलिया के दिल पटकनी सीरीज 1-1 के बराबर कर लेलक। केन विलियमसन T20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से ले लेलन संन्यास। भारत दक्षिण अफ्रीका ए के टेस्ट में हरा दिलक। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।